बिलासपुर के तारबहार अंडरब्रिज म पानी भरे ले लोगन मन ल होवत हे आए जाए म परेशानी। उही नाला के तीर म एक ठन कार ह पलट गे। कोनो ल नी होहे जान माल के नुकसान। बिलासपुर शहर अउ आसपास के इलाका म पाछू 2 दिन ले लगातार तेज बारिश होए के सेती पूरा इलाका म जल भराव के हालत बन गे हवय। एखर सेती लोगन मन ल कतकोन किसम के परेशानी के सामना करना पड़त हे। खासतौर से सिरगिट्टी अउ तारबहार के बीच जोन जोड़ने वाला रेलवे अंडरब्रिज हे, ओहू म पानी भर गे हे। एखर सेती गाड़ी मन के अवई जवई घलो रुक गे हे। पानी के निकासी के इहां कोनो इंतजाम नइ करे के सेती पूरा अंडरब्रिज पानी से भरे हे अउ लोगन मन ला बहुत परेशानी होवत हे। नगर निगम अउ रेलवे प्रशासन डहार ले लोगन मन अपील करे हे कि ये पानी ला निकासी के व्यवस्था करे जाए, जेखर सेती लोगन मन के अवई जवई फिर से सामान्य हो सके। दूसर कोति, बिलासपुर के नजदीक ही करबला इलाका में आज एक गाड़ी ह अचानक पलट के नाली में गिर गिस। एखर से गाड़ी दुर्घटनाग्रस्त होइस हे, फेर ओमे बइठे लोगन मन ला कोनो किसम के जान माल के नुकसान नइ होइस हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।